उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दिल्ली विधानसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी ला जीत मिले के बाद छत्तीसगढ़ में नगरीय निकाय चुनाव में भी भारतीय जनता पार्टी ला शानदार जीत हासिल होए हे, जहां 10 नगर निगम म भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन सफलता हासिल करे हे, कांग्रेस के पूरी तरह से सफाया कर दे हे। अइसने नगर पंचायत में भी भाजपा के प्रत्याशी मन ला काफी बड़े पैमाना में सफलता मिले हे। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के नगर निगम में नगर पालिका परिषद के संगे संग अलग-अलग स्थानीय निकाय में भी भाजपा ला काफी सफलता हासिल होए हे। एमे भरतपुर, नई लेदरी और मनेन्द्रगढ़ में भी भाजपा ला अप्रत्याशित रूप से जीत हासिल होए हे। एमे राम नरेश राय ह चिरमिरी के नवा महापौर चुने गे हे। उनकर जीत के बाद कार्यकर्ता मन ढोल नगाड़ा के साथ में स्वागत करिन और नगर में रैली भी निकालिन। ये चिरमिरी के जनता का प्यार और आशीर्वाद है और भारतीय जनता पार्टी के प्रत्येक कार्यकर्ताओं ने जो सहयोग प्रदान किया है, उसके लिए मैं चिरमिरी की जनता और भारतीय जनता पार्टी के हर एक कार्यकर्ता को धन्यवाद देता हूँ। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। लोरमी में भारतीय जनता पार्टी के स्थानीय निकाय के उम्मीदवार मन ला शानदार जीत हासिल होए के बाद उप मुख्यमंत्री अरुण साव ह कार्यकर्ता मन के साथ में ढोल नगाड़ा के साथ नृत्य में शामिल होइन। उनकर कहना रहिसे कि भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन जौन हिसाब में मेहनत करिन हे, ओखरे परिणाम हे कि आज पूरा प्रदेश के ज्यादातर नगरीय निकाय में भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन ला जीत हासिल होए हे। एखर से कांग्रेस के पूरी तरह से सफाया हो गे हे। ये जीत में कार्यकर्ता मन के खुशी के सेती जश्न मनाना निश्चित रूप से काफी जरूरी हे। उनकर कहना रहिसे कि कार्यकर्ता मन के खुशी ला ए समय रोके बर कोई भी उपाय असंभव हे, काबर कि ओमन के मेहनत के परिणाम अब सबके सामने हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। नगर पंचायत खरोरा में परिणाम घोषित होते ही भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन में खुशी के लहर दौड़ गिस। यहाँ पूर्व नगर पंचायत अध्यक्ष अनिल सोनी के पत्नी सुनीता अनिल सोनी ला जीत हासिल होए हे। वहीं भाजपा के आठ पार्षद मन ला भी जीत हासिल होए हे। कांग्रेस के सिर्फ एक पार्षद सुरेंद्र गिलहरे ला ही अपन वार्ड से जीते में सफलता मिले हे। वहीं दूसरा राकेश देवांगन के जीत टॉस के जरिए संभव होइस। भाजपा की जीत के बाद कार्यकर्ता मन खुशी के मारे फूले नहीं समाइन। ओमन मन रंग गुलाल के साथ में फटाका, आतिशबाजी और मिठाई के भी वितरण करिन। उनकर कहना रहिसे कि कार्यकर्ता मन मेहनत करके ही ये जीत ला दिवाए हे। नगर पंचायत अध्यक्ष के रूप में भाजपा के सुनीता अनिल सोनी ला 2012 वोट मिलिस, जबकि कांग्रेस के मोना बबलू भाटिया ला 2002 वोट मिलिस हे। वहीं निर्दलीय प्रत्याशी निशा अरविंद देवांगन ला 1597 वोट मिले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर नगरीय निकाय क्षेत्र में मतगणना पूरा होए के बाद भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन ला यहाँ भी भारी संख्या में जीत हासिल होए हे। कुसमी नगर पंचायत ला छोड़ करके बाकी हर नगरीय निकाय में भाजपा प्रत्याशी मन जीत हासिल करे हें। प्रदेश भर में नगरीय निकाय क्षेत्र में पार्षद, नगर पंचायत अध्यक्ष और अलग-अलग नगरीय निकाय में भाजपा ला भारी सफलता मिले से कार्यकर्ता मन में खुशी के माहौल देखे बर मिलत हे। पूरा बलरामपुर जिला में दो नगर पालिका परिषद, रामानुजगंज और बलरामपुर के अलावा तीन नगर पंचायत शामिल हे, जेमे कुसमी ला छोड़ के बाकी नगर पंचायत में भाजपा प्रत्याशी मन ला जीत हासिल होए हे। रामानुजगंज और बलरामपुर नगर पालिका में भाजपा से रमन अग्रवाल हा 2865 वोट से जीत हासिल करे हे। उहें, बलरामपुर नगर पालिका परिषद म भाजपा प्रत्याशी लोधीराम एक्का हा 767 वोट से जीत हासिल करे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कबीरधाम जिला के अंतर्गत कवर्धा और सहसपुर लोहारा के त्रिस्तरीय पंचायत चुनाव बर आज मतदान दल के कर्मचारी मन ला जिला निर्वाचन विभाग डहार ले मतदान सामग्री के साथ में नवा कृषि मंडी परिसर से रवाना करे गिस। ए मौका में पुलिस और जिला सुरक्षा बल के जवान मन ला भी वहां तैनात करे गे रिहिस हे, जेखर से सुरक्षा व्यवस्था के बीच में सरकारी वाहन सुविधा के साथ ही मतदान दल के कर्मचारी मन ला रवाना करे गिस। काबर कि ए जिला में कतकोन मतदान केंद्र ला संवेदनशील और अति संवेदनशील घलो घोषित करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर नगरीय निकाय क्षेत्र में मतगणना पूरा होए के बाद भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन ला यहाँ भी भारी संख्या में जीत हासिल होए हे। कुसमी नगर पंचायत ला छोड़ करके बाकी हर नगरीय निकाय में भाजपा प्रत्याशी मन जीत हासिल करे हें। प्रदेश भर में नगरीय निकाय क्षेत्र में पार्षद, नगर पंचायत अध्यक्ष और अलग-अलग नगरीय निकाय में भाजपा ला भारी सफलता मिले से कार्यकर्ता मन में खुशी के माहौल देखे बर मिलत हे। पूरा बलरामपुर जिला में दो नगर पालिका परिषद, रामानुजगंज और बलरामपुर के अलावा तीन नगर पंचायत शामिल हे, जेमे कुसमी ला छोड़ के बाकी नगर पंचायत में भाजपा प्रत्याशी मन ला जीत हासिल होए हे। रामानुजगंज और बलरामपुर नगर पालिका में भाजपा से रमन अग्रवाल हा 2865 वोट से जीत हासिल करे हे। उहें, बलरामपुर नगर पालिका परिषद म भाजपा प्रत्याशी लोधीराम एक्का हा 767 वोट से जीत हासिल करे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार जिला में त्रिस्तरीय पंचायत चुनाव के पहला चरण के तहत कल होने वाला मतदान बर आज जिला मुख्यालय से मतदान दल के कर्मचारी मन ला रवाना करे गिस। जिला के भाटापारा विकासखंड के अंतर्गत 227 और सिमगा विकासखंड के अंतर्गत 326 मतदान केंद्र बनाए गे हे, जहां काली मतदान होना हे। कलेक्टर और जिला निर्वाचन अधिकारी दीपक सोनी के मार्गदर्शन में दोनों विकासखंड के मतदान दल ला आज रवाना करे गिस। एमन ला मतदान सामग्री के वितरण मंडी परिसर से करे गिस हे। मतदान कल बिहनिया 7 बजे शुरू होही और 3 बजे तक के पूरा हो जाही। ए दौरान जिला पंचायत के सीईओ दिव्या अग्रवाल, अपर कलेक्टर मिथिलेश डोंडे सहित रीजनल ऑफिसर मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फिर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।